मेरी खातिर मेरी तकदीर का पैगाम लिख देना, मेरे तन के हर एक जर्रे पे हिंदुस्तान लिख देना। जयप्रकाश कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विधानसभा 98 साहेबगंज की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। युवा लोग के सुने खातिर बात आइल बारे। जयप्रकाश कुमार जिंदाबाद जिंदाबाद खड़ा रहे खातिर दिन रात आइल बारे। माथ के नवाई जोड़ी हाथ आइल बारे। करी जा विचार अपन दी सब प्यार लड़े खातिर जयप्रकाश साहेब गज आइल बारे। वोट मांगे खातिर जयप्रकाश भैया आइल बारे। जयप्रकाश कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विधानसभा 98 साहेबगंज की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। सुना चाची हमर कहकी ओइले बबुआ तया चरा ओढ़ा दी हो। सुना चाचा सुन भैया अपन बेटा के नेता बना दी हो। एक बेरी फिर बिना प्यार के नजरिया चम चम चमके लागी गाँव बजरिया। विकास वाला लेके सौ कहते आइल बारे। मिटावे भेद भाव जात पात आइल बारे। करी जा विचार अपन दी सब प्यार लड़े खातिर जयप्रकाश साहेब गज आइल बारे। वोट मांगे खातिर जयप्रकाश भैया आइल बारे। जयप्रकाश कुमार जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, लेटर बॉक्स छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद, विधानसभा 98 साहेबगंज की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। बड़का भाई दिजिताई राजनीति के ओहिले लड़ाई में। लेटर बॉक्स पर सुनी भैया अपन बटन दबा के जीता दी हो। माथ पे लगा के साहेब गज वाला माटी लेटर बॉक्स पर रउआ बटन दबा दी। करी जा विचार अपन दी सब प्यार लड़े खातिर जयप्रकाश साहेब गज आइल बारे। वोट मांगे खातिर जयप्रकाश भैया आइल बारे।